तोर ददा कहाँ हे रे? नहीं दिखत रे, आई? ददा ला तैं का करबे डोकरी दाई, जान गे, आई? चुप रे भड़वा, नहीं तो मैं कुछु नहीं करंव, डर। कइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। एकरे सेती निपोर कहत रहेंव डोकरी दाई ला, मोर काम ला करन दे, करन दे, ते डोकरी दाई ह निपोर नी मानिस, निपोर मोर पूरा काम ला बिगाड़ के मर गे। अब मैं ह का निपोर करंव भाई, मोर काम ला तो निपोर पूरा बिगाड़ के रख दिस हे डोकरी दाई ह। अब कइसे करंव मोर काम ला, कुछ समझ नी आवत हे। ये दे, मोर काम तो बिगड़ गे निपोर, अब डोकरी दाई के काम ह बन गे, अब निपोर का करही ओ ह, निपोर मोर काम ला बिगाड़ के डोकरी दाई ह निपोर अपन ह मजा मारत हे ओती। हाँ बेटा, पीठ पीछे बहुत बुराई कर दे हस ना, चुपे चुप, मैं जानत नहीं हूँ, अइसना कहिबे तैं कहिके। डोकरी दाई, अरे तैं कतका बेर आ गे ओ? हाँ डोकरी दाई, हाँ रे बेटा, तैं जेते बेर बुराई करत रहे ना मोर, तेते बेर के मैं आ गे हूँ, जाने बेटा, मैं लुका के ना तोर बुराई ला सुनत हवं, मोर बारे में तोर मन में का का हे ना, कुछ सुन डारे हूँ। नहीं डोकरी दाई, मैं तोला नहीं कहत हूँ वो। हाँ रे बेटा, मोला नहीं कहत हस, तैं कोन ला कहत हस, तेला तो बता है, निपोर मैं ओती लुकाए लुकाए सुनत हवं, तैं का का कहत हवस तेला। अरे डोकरी दाई, मैं तोला नहीं कहत हूँ वो, तोला नहीं कहत हूँ। वो का हे ना, मैं वो पारा के ना डोकरी दाई ला कहत हूँ, मैं तोला का बर कहिहूँ रे भाई। हाँ रे भड़वा, नहीं तो बता तो, अउ कोन तो डोकरी दाई हे, तेला तो बता है। अब तो एक से एक बहाना बनाबे बेटा है, मैं तोर काय ला बिगाड़ डारेंव रे डामर, तैं इसने इसने बुराई करत हवस मोर, तेला तो बता। नहीं, नहीं डोकरी दाई, मैं तोला नहीं कहत हूँ मोर दाई, मैं तोला काबर कहिके मैं अपन आप ला मैं मौत के मुंह में ढकेलहूँ वो। का रे भड़वा, नहीं तो मौत के मुंह में ढकेलबे? आ, अरे तो अउ एक से एक गोठियाए ला सीख गे हस रे। मैं मोला कहि देबे इसने तो मैं तोला जान से मार डारहूँ का रे? नहीं, नहीं डोकरी दाई, अरे गलती से निकल गे मुंह ले। अरे डोकरी दाई, माफ कर दे वो भइगे। हाँ रे बेटा, हाँ, अब बहाना ला बना, हाँ, मैं तोर चाल ला नहीं जानत हई, जात हूँ तोर ददा ला बताहूँ मैं, हाँ। नहीं डोकरी दाई, ददा ला झन बताबे, ददा ला बताबे त निपोर मरत ले ठठाही डोकरी दाई, मत बताबे ना, वो गलती से कहि डारे त अब का होगे? मैं तो अपन गलती मानत हूँ डोकरी दाई, अब तैं काबर इसने भाव ला खावत हस? नहीं रे बेटा, इसने कहिबे गांव गली के मन ला त मोर कत्ता बेइज्जती होही, तेला तो बता तैं ह, है? बने लगत हे तेला इसने कहिके, है? त गलती से मुंह ले निकल गे त डोकरी दाई, तहूँ अपन बेटा समझ के माफ कर दे ना, तोरे तो बेटा हूँ काय? वाह रे बेटा, तोरे कस रहे सबके दिमाग हा। ले ना, ले ना डोकरी दाई, रहन दे, वइसे टेंगना भाई कहाँ हे डोकरी दाई, तेला तो बता तैं ह। वाह बेटा, अपन पारी आइस त बात ला घुमा दे, बड़ा टेंगना कहाँ हे? मैं का जानव रे, टेंगना कहाँ गे हे तेला, वो तो तोरे संग में रहिस हवय। वइसे टेंगना से तोला का काम पड़ गे रे भड़वा, नहीं तो तेला तो बता। मोर बात ह परिस त एक से एक बहाना निकलही तोर मुंह ले भड़वा, नहीं तो। नाही, नाही डोकरी दाई, वो का हे ना, मैं टेंगना भाई ला अति बेर के खोजत हवं। तैं काबर टेंगना ला खोजत हवस रे भड़वा, नहीं तो तेला तो बता है। तैं तो निपोर एती मोर बुराई करे में व्यस्त हवस। नाही डोकरी दाई, गलती से मुंह ले निकल गे। ओ का हे ना, टेंगना भाई बर गुस्सा लगिस, नहीं आहे, अति बेर के हो गे। तेकरे बर ना मैं तोरो बारे में उल्टा सीधा कहि डारे डोकरी दाई, मोर ददा ला झन बताबे वो, नहीं तो गऊ की नती मारही मोर ददा पटक पटक के मोला। ले, ले रे, नहीं बतांव रे भड़वा, नहीं तो आइंदा इसने गोठियाबे उठियाबे झन अउ। हाव, हाव ना डोकरी दाई, नहीं गोठियांव, नहीं गोठियांव। वइसे कस रे डामर, तोर ददा कहाँ हे रे, नहीं दिखत रे, आई? ददा ला तैं का करबे डोकरी दाई, जान गे, आई? चुप रे भड़वा, नहीं तो मैं कुछु नहीं करंव, डरपोकना निपोर, नहीं बतांव रे। वइसे तोर ददा कहाँ हे, तेला तो बता। नहीं, नहीं, नहीं ना डोकरी दाई, नहीं बतांव, अपन तो गलती मानत हूँ, तैं का बताहूँ कहिके पूछत हस जो ददा ला, भइगे न डोकरी दाई, झन बतावो। अरे नहीं बतांव रे भड़वा, नहीं तो तोर ददा कहाँ हे, तेला तो बता पहिली। मैं का जानव ददा कहाँ हे, त निपोर तैं डोकरी दाई हाथ धो के पड़ गे, जब गलती तो मानत हूँ, माफ कर दे ना। चुप रे भड़वा, नहीं तो जब नहीं बतांव कहत हूँ तो तोर समझ में नहीं आवत हे। अरे वो का हे ना, तोर ददा धान कुटवाय जाही ना, त मोरो धान ला कुटवा दिही कहिके पूछत हूँ भड़वा, नहीं तो। ले ना डोकरी दाई, वो तोर धान ला तो हमन कुटवा देबो, तैं टेंशन काबर लेथस? अरे मैं कुटवा दहूँ रे भाई, अपन डामर बेटा के रहत ले आने ला काबर बोलबे वो? हाँ बेटा, एत्ता बेर ले तोर धान कुटवाय बर कहे रहेंव त टाइम नहीं मिलत रहिस, अब कहाँ ले टाइम मिल गे, तेला तो बता तैं ह। अ ले ना डोकरी दाई, तैं आमा ला खा, गुठली ला मत गिन निपोर है। ले तो जाके मोर धान ला कुटवा देबे आज। नहीं, नहीं डोकरी दाई, आज तो धान ला कुटवात नहीं बने, आज मैं अंते जावत हवं। अंते कहाँ जावत हवस रे? अरे मोर धान ला कुटवा दे न तहाँ चल देबे रे। ले ना डोकरी दाई, आन दिन कुटवा दूहूँ वो, काली कुटवा दूहूँ त बन नहीं जाही। ले ना त काल कुटवा देबे तभो बन जाही। वइसे कहाँ जावत हवस तेला तो बता भड़वा, नहीं तो। अब पर्सनल बात डोकरी दाई, अब तोला का बताऊँ मैं? रखे रही रे भड़वा, नहीं तो तोर पर्सनल बात ला तोरे तो। ले मैं जावत हूँ, मोर धान काल कुटा जाना चाहिए। हाव, हाव डोकरी दाई, ले कुटवा दूहूँ मैं, हाँ। वइसे टेंगना भाई मन ला देखबे ना त भेजबे घर कती। मैं नहीं भेजंव रे भड़वा, नहीं तो तैं जा खोज के ले आ। निपोर मोला काम जोंगावत हवस। मैं चलेंव अपन काम ला करहूँ घर के, धन टेंगना ला तोर बर देखहूँ। वाह रे कलयुग के नारी, तेकर दाई लेके रे, इमन ला कही तभो भलाई नइ हे, नइ कहत तभो गई हे। साले ला का करंव, कुछ समझे नइ आय, ये डोकरी ढाकी आदमी निपोर एतना चढ़ बढ़ गे हे। ले अब जात हंव, अब मैं ह खोजहूं टेंगना भाई ला, कहाँ हे सारा कुकुर ह, कतना बेर हो गे हे बलाए, अउ आवत नइ हे, जात हंव देखंव। सारा बेटा नी तो आबे घर म बताहां, ओकर बर 4-4 5-5 किलो पताल ला ले, अउ मोर बर 2 किलो पताल ला हे, तोर बर गरू हो गे साले कुकुर नी तो, आ मोर घर म बेटा, मैं तोला बतावत हंव। 2 किलो पताल ला ले आए रहितिस सारा नी तो, त एकर साइकिल ह टूट जाए रहितिस, कहाई? निपोर ओहा तक ले आवत निपोर मैं चिखला म दनाक ले गिर गेंव, ये सारा कुकुर के वजह से। कभू भी मौका आही त बताहां मैं ह, मोरो तो मौका आही कभू भी। तोला का होगे डेमचुल भाई, तैं काकर बर बोमियावत हवस गा? एतना कन गुस्सा मैं तोला कभू नइ देखे हंव डेमचुल भाई। अरे का होगे रे भाई तोला? हवय एक झन सारा कुकुर हरे डामर, 2 किलो पताल ला ले कहेंव त सारा बर गरू होगे रहिसे। देख ना मौका आही मोरो बेटा, बताहां मैं ह ओला। अरे कोन ला बताबे अउ का बताबे डेमचुल भाई, तेला तो बता गा। देख ना रे डामर, 2 किलो पताल ला भोभला ला लेके मोर घर म पहुंचा देबे कहेंव त सारा बेटा ह नइ लेगिस। 2 किलो पताल ला नइ लेगिस? अरे काबर नइ लेगिस डेमचुल भाई? अब मैं का जानंव यार, काबर नइ लेगिस सारा कुकुर ह, ओकर साइकिल ह टूट जातिस सारा बेटा के, तभे नइ लेगिस हे का। ठीक कहत होबे डेमचुल भाई तहूं ह। चुप रे डामर निपोर, ओ सारा कुकुर ह टूरी मन के लेगे बर तो ओकर बर गरू नइ होय, पताल उताल हे, निपोर टूरी के पताल ह निपोर 10-10 किलो उठा के लेगे। नाही डेमचुल भाई, ओइसना नइ करे भोभला भाई ह, मैं जानत हंव भोभला भाई ओइसना नइ करे गा अपन संगी मन से। हाँ बेटा, कइसे नइ करही सारा कुकुर ह? टूरी को दिन रे, मैं झूठ नइ बोलत हंव। निपोर 10-10 किलो पताल ला निपोर कैरियर म निपोर चीप के लेगे, अउ मोर 2 किलो पताल ला मोर घर म छोड़े बर फटाक रहिसे सारा बेटा के। मोरो मौका आही ना रे डामर, त बताहां एला मैं ह। अरे नहीं डेमचुल भाई, अइसना नइ कहे गा। अरे 10-10 किलो पताल ला बिचारा लेगिस हे, त तोर पताल ला कइती ले धरतिस, तेला तो तैं ह बता, निपोर फोकटे फोकट बर बोमियावत हवस तैं ह भोभला भाई बर। हाँ बेटा, बहुत तरफदारी करत हस तहूं ह। साले नी तो जब मोर जगह म तैं ह रहिते ना, त जानते तहूं ह। माँ कसम डेमचुल भाई, मैं तोला काय करे हंव यार, तैं ह महूं ला गारी देवत हवस निपोर हई, तेला तो बता हई। माँ कसम, मैं तोला तो कुछुच नइ कहत हंव रे भइया। कइसे नइ कहत हस निपोर हई? तहूं निपोर भोभला के निपोर साइड लेवत हस, त नइ गारी दूं तहूं ला। मैं कहाँ साइड लेथंव डेमचुल भाई, इसने झूठ मत बोल गा, मैं तो न्याय ल गोठियावत हंव निपोर। हाँ बेटा, भोभला तोर सेटिंग करा दे हे ना, त तहीं इतरावत हवस हई। अब मोरे सेटिंग ल साले हो छोड़वा दे तुमन ह, अब अपन मन सेटिंग करवा ले हा। कसम से डेमचुल भाई, मैं नइ छोड़वाए हंव यार, अउ वो छोड़ दिस त मैं का करंव भाई, मैं तो जानतो नइ हंव तोर सेटिंग कोन हरे तेला। तैं नइ जानत हस बेटा, तैं नइ जानत हस, भोभला तो तोरे नाव लेत रहिसे। साले कुकुर हो, 2 किलो पताल ला दे के ओ टूरी ल निपोर अपन कति कर ले, अउ मोला छोड़वा दे निपोर हई, मोला साले घोलहा घोलहा पताल ला धरा दे। माँ कसम डेमचुल भाई, मैं ओइसना नइ करे हंव, तेकर दाई मैं ह ना ओइसना कर दूहूं ते दिन ना मैं बुटरा हंव ते अउ बुटरा हो जाहां। ओ सब ला मैं ह नइ जानंव, भोभला तोरे नाव लेत रहिस तेला मैं जानथंव। नाही, नाही, डेमचुल भाई, मैं ह नइ जानंव वो सब ला। अरे मैं काय, मैं पताल लेके तो मैं घर चल दे हंव वो दिन। अब तोर पताल भोभला नइ लेगिस त निपोर एक से एक बात बना के निपोर तैं मोला सुनावत हस रे भाई। अउ मैं ह निपोर तोला काम बर एती खोजत खोजत आवत हंव, अउ तैं ह मोला गारी देवत हस डेमचुल भाई, ये बने नइ करत हस। देखा रे सारे बेटा हो, तुमन ला कुछ होवय तेकर दाई, ई बर म फांसी ओरमा के मारहां मैं ह तुमन ला। ददा, डेमचुल भाई, तैं इसने कहि देबे निपोर हई, एक झन टूरी बर डेमचुल भाई, इसने कहिबे। चुप जा रे बे, मैं टूरी टारी नइ कहंव, साले नी तो टूरी मरत हंव का? त ये बता डेमचुल भाई, तैं टूरी नइ कहत त काय बर कहाथस, तेला तो बता निपोर। कोई 2 किलो पताल बर निपोर एते कन गारी देथे? तैं का जानबे रे डामर हई, ओ दिन मोर संग म का होइस तेला हई, मैं ये जानंव ओ दिन मोर संग म का होइस ते ह। अरे का होइसे बताबे त तो जानहां मोर ददा, असन थोरी जानहां बिन बताए तोर हई, तेला तो बता, जल्दी बता का होए तेला, तहां चल मोर काम ला करे लागबे ओती बर। तोला काय ला बतांव रे डामर, ओ दिन पताल ला लेगत रहेंव अउ चिखला रहिसे गली ह। ये चिखला रहिस त काय होगे निपोर, बस इतनी बड़ दुख म निपोर एते म खिंचाबे मोला। अबे पहिली पूरा बात ला तो सुन ले रे, तेकर बाद तैं ह बोलबे बीच म निपोर। ले बोलो, बोलो डेमचुल भाई, बोलो, हम सुनेंगे पूरा बात। तहाँ डामर पताल ल मैं लेके जात रहें, अउ चिखला म गोड़ फिसलिस तेकर दाई लेके मोर 2 किलो पताल पूरा चिरपोटी कस मसका गे निपोर। अरे डेमचुल भाई, 15 रुपए किलो म पताल मिलत हे निपोर, अउ जाके आने पताल नहीं ले सके हई? ओमा कोन से गुस्सा करे के बात, तेला तो बता। अरे तोर बर तो रे बेटा 15 रुपया किलो हे, मोर दाई हे निपोर, ओती घर म गए त निपोर छरत ले मारे हवय निपोर, डंडा डंडा म कुला ला निपोर, एती ललिया गे निपोर, गाली नहीं दव तो का दव तुमन ला, तेला तो बतावा। त तहूँ डेमचुल भाई देख ताक के नहीं रेंगते निपोर हई, त उत भस रेंगे होबे त गिरे होबे। चुपा रे सारा हो, तुमन के बहुत हो जाथे, साले तुमन के वजह से मैं गिरे हूँ। हमर वजह से नहीं गिरे हस डेमचुल भाई, तैं हा निपोर अपन गलती म गिरे हस। रुक रे सारा कुकुर, तोला बतात हूँ, मोर मजाक उड़ावत हवस तैं हा। कहाँ भागत हस बेटा, कहाँ भागत हस? रुक तो, तोला बतात हूँ मैं हा, पाँव भरे। अउ मैं रुकहाँ त डेमचुल भाई, तैं निपोर मोला जिंदा नहीं छोड़बे।